सत श्री अकाल। आज साडा कोठी का घर वा साडे अज पूरा लास्ट पार्ट है, पूरा फुल बना लेना सी। बाद तुहानूं असीं खेतां दा दिखाऊंगे, खेतां दा तुहानूं दिखा के कल खेतां दा दिखा के बाद अज तुहानूं इहदा शोपीस कर लैने। तुसीं अंदर आओ, लाइक एंड सबसक्राइब कर दो भाजी। आ देखो इत्थे साडी चाची है, असीं ना इदां करदे हुंदे आ, खाना भी बनाउंदे हुंदे, किसी वेले असीं पशु भी पांदे हुंदे आ। इधर मोटर आ पानी दी, आ जाओ तुसीं अंदर, तुहानूं अंदर दिखाउंगे। ਉਹ ਸਾਡਾ ਛੋਟਾ ਟਰੈਕਟਰ ਆ, ਇਹ ਸਾਡੇ ਝੂਲਾ, ਸਾਡੇ ਝੂਲੇ 'ਚ ਵੀ ਉਹ ਆ, ਸਾਡੇ ਟਰੀ ਲਾਏ ਆ। ਚਾਚੀ ਨੇ ਬਹੁਤ ਸੋਹਣੀ ਲਾਈ। ਤੂੰ ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਝੂਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਝੂੜਾ ਦਿੰਦੇ ਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਝੂਲੇ ਦੇ ਝੂਟੇ ਵੀ ਦਿਖਾਉਂਗੇ ਬਾਅਦ ਚੋਂ। ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਅਦ ਚੋਂ ਫਿਰ ਅੰਦਰ ਦੀ ਸ਼ੋਅ ਵੀ ਉੱਦਾਂ। ਚਲੋ ਝੂਲੇ 'ਚ ਪੂਰੀ ਮਜ਼ਾ ਆਉਣਾ ਸਾਨੂੰ, ਝੂਲੇ 'ਚ ਮਜ਼ਾ ਵੀ ਬਹੁਤ ਆਉਂਦਾ ਆ। ਚਲੋ ਭਾਜੀ ਹੁਣ ਆ ਜਾਓ, ਤੁਹਾਨੂੰ ਟਰੈਕਟਰ ਵੀ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ। ਝੂਲਾ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਘੁਮਾਉਂਦੇ ਆ ਭਾਈ, ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਟੱਕਾ ਦਿਓ, ਦੇਖਿਓ ਕਿੱਦਾਂ ਮਜ਼ਾ ਆਇਆ। ਦੇਖੋ ਭਾਜੀ ਕਿੰਨਾ ਵਧੀਆ ਆ, ਇੱਦਾਂ ਪੂਰਾ। ਦੇਖੋ ਟਰੈਕਟਰ ਆ ਸਾਡਾ ਫੋਰ, ਉਹਦਾ ਇਹਦੇ ਫਾਰਮ ਡਰਾਈਵ ਇੰਜਨ ਲੱਗੇ ਆ। ਆ ਜਾਓ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਦਰ ਦਿਖਾਉਂਦੇ। ਉਹ ਦੇਖੋ ਸਾਡਾ ਕਿਚਨ, ਆ ਸਾਡਾ ਕਿਚਨ ਆ। ਆ ਦੇ ਸਾਡੇ ਕਿਚਨ ਵੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਆ। ਦੇਖੋ ਭਾਜੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਆ, और साफ सफाई भी असीं करते हुंदे रोज़, खाना भी बनाउंदे। आ साडा डाइनिंग रूम आ, इत्थे असीं गुरुआं दी फोटोआं लाईआं, टीवी आ ते वाईफाई लगा है। ते भाई गेस्ट रूम आ, ते नाले असीं सौ भी सकदे किहड़े गेस्टां च आ, है ना। आ जाओ फिर तुहानूं दिखाउने बाद। एसी भी लगा, इधर एसी भी लगा है भरा, मैं कहता ही। आ देखो साडा जिथे कपड़े रूम, कपड़े स्टोर रूम। देखो आ फ्रिज वा पूरी, कैम पूरी सोहना है। आ जाओ तुहानूं अंदर। आ देखो गुड्डा, हाँ देखो भाई इधर आ साइड वा, इत्थे उदां असीं समान सिलेंडर लग के दिंदे आ। तुसीं अंदर आओ। बाथरूम भाई देखो साडा बाथरूम भी है, साडा बाथरूम भी सही। आ जाओ तुहानूं अंदर, इधर इधर देखो भाजी इदां आ है ना, असीं कमरे दे इधर लगे आ, बहुत सोहना है। देखो भाई इधर भी है साडे कमरे। भाजी बाय आज साडा ਇਹਦਾ ਲਾਸਟ ਪਾਰਟ ਆ। ਬਾਏ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਸਾਨੂੰ ਰੋਕਦੇ ਪਏ ਆ। ਚਲੋ ਚੰਗਾ ਭਾਜੀ, ਬਾਏ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਅਸੀਂ, ਬਾਅਦ ਚ ਤੁਹਾਨੂੰ ਭਾਈ ਸਾਨੂੰ ਰੋਕਦੇ ਪਏ ਆ। ਕਮਰਾ ਬਾਅਦ ਚ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਅਦ ਚ ਦਿਖਾਉਂਗੇ। ਆ ਜਾਓ ਭਾਜੀ। ਆ ਦੇਖੋ ਆ ਵੀ ਬਾਥਰੂਮ, ਆ ਵੀ ਕਮਰਾ, ਆ ਵੀ ਦੇਖੋ ਕਮਰਾ, ਦੇਖੋ ਕਿੰਨਾ ਸਜਾਇਆ ਅਸੀਂ। ਚਲੋ ਹੁਣ ਬਾਹਰ ਚੱਲੀਏ। ਚਲੋ ਆ ਕਿਚਨ ਆ ਸਾਡਾ ਇੱਕ ਹੋਰ, ਆ ਸਾਡੇ ਇੱਥੇ ਗੈਸਟ ਰਹਿੰਦੇ ਆ। ਚਲੋ ਭਾਈ ਬਾਏ ਬਾਏ ਬਾਏ। ਲਾਈਕ ਐਂਡ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ।